सीतारण हो रही हो मानी ये क्यों होला बार हां की होला मडे हां गुजुम होई दिरी तू ही बस ना आए बस आर जो दिन दिल्ले मानी जा से गोरी बेला जदी मन सा दादी दुगी ले आर मानी जा से सॉरी रे दिन दे लाई ओ यार रे दिन लाई मारा तू इनन कर ना आर तीन होरी मारे इन से ओ मारे इन तहन ऑफिस थवर हाले मत रा सॉरी ला दिस चास वाला ए दु मान से को दे जिंदगी खराब दे केन बोय तारा हन सुरदी माना होरी को मारे नौटा बाजी गए आरा नतुन बजे बाजी गल नए अल्लाह रे आज के गे नहन हो या ओ हां ये भाभी दीदी यार अगली तो बहुत दिस से यार आज ये गए दी बोल नहन हो तू रो टेंशन करा न होरिबो एक का मता मन रखियो बेल गोली ले हम का सान लेबो ध्यान मन रखियो बुझियो ठीक खता होयो सर सही आज यान आगे माने जा से तोरा काका बोले मन रखियो तुम्हारे कॉल आसिया नतुन नंबर गया हेलो अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू वालेकुम सलाम तू जमाल हदियो को ने जी जी सर जी जमाल ओन ओन ना जाओ ना से नीचे आय लंद तोर नतुन बॉस ओ मारे जी जी सर ओन हदुर जे आय तो हन सर हदिया ना के सुनो से नी तोर आक बारल दे सही जी जी सर ओन मेहरबानी करियो अत्ता गजा आय के आई जा ओनरे बारल तो आई जा ओन ओन जी जी आई जे यहार आय यहार आय ओ जे आई जे आय अच्छा ओ मारा सर के बारल बहुत सर जी जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह अच्छा सर तले ओनर है हमर बयो ने आइ केना करे आरा नतुन बहुत सरकार करे बारा ले जी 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 जरा हा जरा बे रेडी था के जियो ने जी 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 सारा न सुनिबो तुरो तुमको न जावल हदे ग तो हड़ गयो बस होले सॉरी कर दे बस बारा दे तुम न यार मैं बता रहा बॉस ने तुम का आरती कर रखा है रुदम मजे तोरे अल्लाह दूर तो मैं यार और तो तुम यहां है करो मेरे दूर है जो दा जाना पाए जरा हरी और मैं नोबा जी आ गया तूने तूने जमाल जी आज जमाल आ तोरा नतुन बॉस री अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम गावा सा जी अल्हम्दुलिल्लाह तो ओ ने यगा गा एदन के गा गा एडे नतुन एरिया कन दिया आ रात की बिक के इनके सो तो ना भाई ओ नरा आरा नतुन बॉस को आरे मैं आरे बोल रहे तुम बुझे की तारे तुम थे रेको सोरा बाहर ने तो अनरे हदुरतिया आइ तारा फिर छि दे या एडे के यान ऑफिस न ऑफिस मजो आरे माने यान तो हदुरा लेले पहुंचे आ मेसे दूर नै तनो ना जी दूर न अच्छा हां ता तारे ए जवान ए दस दस बैठो सासी नदिया
आ तुम्हारा बॉस इब्राहिम आया जी आ सॉरी गोरी दे प्राय गाल तो ये 8 9 बसर ये 2012 लति फल्ला आ सॉरी गोरी शुरू होइनी ई खतम क्या की कनाडा दा सॉरी गोजी ऑस्ट्रेलिया दा सॉरी गोजी बोर्ड देश दा सॉरी डोंट सॉरी कल गोजी यूनिसियर रंडा रे ये आछल लास्ट तू आर मनोहर सॉरी तेरी मनोहर दा गुरा मिके के धरबो देखि दिया ये दुर मनोहर तो की गोजुम बोजन तोर ब्याद दमबालान हो गोरी दे ता एन राज्य नतुन आसी फरा भाई जिम्मे नटाज्य बिगिन हाई आई क्लियर हाई हाई हो गया सॉरी हो दिन हनत की गला हो दिया बिगिन जानी अच्छा गया करो सही तोर लहा बर हन हद दूर जक हो सही जी माशा जा आई डिग्री बाजार शेष गो जी जी आई 2011 मद 10 वर्ष आसी ने तो 2012 मद कॉलेज बंद हो रही थी तार लंगी बंद लब तार आई कॉलेज जाने वाली जी असर आय टंकुर आकु सेले माजे डगोंग यूनिवर्सिटी टू डिग्री हासिल कर जी माशाल्लाह लदे आरा डारा मानसिन बेसी एलम दारा तोरम एलम फुजी शुक्रिया यार आ आरा डारा मानसिन तोर दूर एलम त न तोरा थाना जेल बहुत तोरम एलम फुजी हन लागेरा तोरम आ आ आयते डिग्री हो गो हासिल जला दिले रेंगुन जाय गो लई उन तो अमेरिका जाय गो तिनर गो लई बीए মাশাব দা কিদি গেল হবার না চিন্তা করি দি রিয়া আগে নতুন বসি ভাই আর আর নি লাগু গুল মারি গুল আমার বাঙ্গুরি আরালি তো সামনে কি বড় ভাবি দি রি তিন চিন্তা করি দি রিয়া স্যার হন তো হালত দূর বালা না লাগে তো তুমি গো আর বুঝি আজি বুঝি আজি বুঝি কারণ আছো বুঝি ভাজি স্যার কথা পরে যায় আর তুই কি কাল চিন্তা করা ন হরিব মানে দাদা না না তিনে মানে দাদা আগে আর হো দিন বুঝি স্যার দেখা বই ফাটিত বই না ১১টা বাজার গো ১২টা বাজার গো মানে জানে আচ্ছা
মাছ আছে আই কল দিছে আই যে আই কল দিছে আই না এবার বলো কে দূরে আনলা বলে আগে কে দেরি দিও আই কল দিছে আই বুড়া মানে মি কেন যোগ গো দাসি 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 আসসালামু আলাইকুম ওয়া আলাইকুম সালাম তোর হতো না দেই এ তুমকা 11:30 বাজে 11:30 বাজে কি যা তোর হাঙ্গর ধর কি করে ধর হবে আছে কি জন হবে হামসি কথা হন কেন কর কে শুনো বুঝির ফোন বুঝির ন তো মার শুনো লাতাই আসার আর বলক বেশি দূরে এটা লাতো আইতে এত দেরি দেখা বসে দাঁড়ানো নইলাম না তোমার হামদেরানি কমপ্লিট করে ফেলা হয়েছে না হাম হদুরে সাই দেখা যায় নাকি হামির না হন হবে ওই এ গরি হলে বাজি হন হইতে গরি হলে বাজি তোর মুরা কা হাত গানা আছে দিন মানি দে আছে হাল্লা সর যায় গরি হলে ইম দে হালে বিল না মানে তোর হাম দিলা যায় 1 ঘন্টা ভিতর গরি হলে গাড়া হবে তো আও তো হালে বিল না হদিন কি হতা বা তোর হালে আল্লাহ হাম দিন কি হালে আর হাম হালে গড়া হরিবতে না অসার আর হামায় অনে বুঝাই দিবে লাগি অনত চিন্তা করানো হরিব বুঝো না চিন্তা করানো হরিব মানে কি কি হইলা বা অসার আই গজুম হই দিরি অত দে আ কি হইলা আমরে আ গজুম হই দিরি তুমি বস না আই বস আ হই যা মানা হরিব আচ্ছা ন মানির কি এড়া বেলি বরে না বেলি টাইম বরে না বেলি ইতারা হুদ না আই যার আর বল দূরে দেতে লেন হই দিরি আ বুঝাই কেন মারি হই দিনা মারি ইল্লা মানুষ নে হইলা না ভাইয়া কি থরা ইল্লা মানুষ আ তিন দিন সারি দি সরিত তু তো কি কইতে মা দাও হাম গরি আসি আ কি এড়া বইতে কি না ওই আর বাইন নো আতিও বইও কাকা বেশি মত কি হাম গুজা হন দেখি মা যা যা তুই যারে দুন টেনশন করা না ভরিবিন একা বই আসাই একা টেনশন না বুঝিন ইন ফর আর আসেন দা বুঝুন বাবি গরম হলে বলে হবে না স্যার এই টেনশন না করিবার কি আছে ইন মানি দা আছে ইয়ার আগে মানি দা আদার আদার বস বদলি গিয়ে দিন দিলে মানি দা আছেন দিলে মানি দা খানন উড়া উড়া হতা দায় একবার নো হনি সরি না গলি না গইজিম নি কি হাম ইন দে মানি দা আছেন বেগুন খানন উড়া হা মানুষ গা বসাইয়া মানুষ গা মানে দূরে ভরি গিয়ে বলক দূরে ফলানা দূরে হেলে বিন নাই আজ ইন কিছু নওছিনি মানে বলকড়ে ওড়ে এঙ্গুরি দাহাই দিত কিছু নও ইন কি হ্যাঁ হাম নগুলো না গজম দিরি কিন্তু অলিনের বেতাল হলে মানে তিয়া তুই যাবি ও নকি মাসে কই দিন মারা বসে হই মাসে রসই আজ একে মামা হাজ করে দিদি বসরে তুই বসন না আরারি আরা করে বসে না করে আরাই ললে আরা কি না বাজু আরা তো কো মানে কি বরাবর দি আনার তো কি মানে কি পালন গো ওই ওই হাম কোনি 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 জিনিস মানে গরিবেন আর যদি দিলে মানে যা আছে গরিবে লাগে যদি মনসা তাতে তুই গিলে আর মানে যা আছে সরি রেজেন দিবা লাগে ও ইয়ারে দিবা লাগে আর তুই না ঘুরি মারে গেছিস ও মারে ইনতে হন অফিসে থাবার হলে উত্তর না সরিলা দড়ি চাজ বললা এ দু মাস কোমাতে রেজেন দিবা লাগে কেন বই তারা হন সরদ কি মানা হরিব বুঝে হরিব মারা আর গলতি হইছে নাকি এই অবস্থারে কেন বই ডর বলগুলি ফেলাই গেওয়া গেওয়া আ তোরা বুঝাই অশান্তি নয়নি সৈতুর দিন জানে ভরিব রাতি মি কেলে অদেরি চিন্তা করা হইতো রাতি মি কাত ফলে সুর দিন তো আর হন তোর বুঝি ভাইজি তার অশান্তি নয় বাদেরি মাপ যোগ করে দিবে আজকে কষ্ট হলে মাপ করে দিও বাজি আজকে বলে দে বুঝি ভাইজ না তার নব সামনে ইনশাল্লাহ নব বললে মানে সামনে আর ইনশাল্লাহ নব হন দি সৈতুর দিন জানে ভরিব চিন্তা করতে না আসতো না আদর্য ভিউয়ার্স,
अनुरा ए भिडियो पे साहेब आदे कि बुझी पार्ज कमेंट नंबर दे लिखी जाने का प्रत्योग्य मानसरे निजर क्वालिफिकेशन उजु सायरे एकन एकन हम दिया जा लेकिन एहन सोलत दे जमानत माजे हदुन मानसे निजर पार्सनल एगाना उत्तर उजु सायरे आर हदुन अनक्वालिफाइड मानसरे एन एन हदिन हमद माजे थी अगर दे जे हमिन तारन लाख्य न हे के जिमर मानुष हुनरे एकन हता होत साय आर हालत एन दिल लगे जे हनकन हमद माजे निजे ढोरै भज्जी बोली निजर अंडरत हम गोरे या खोलरे गुलाम मन करी लेकिन निजरे निजे बॉस मन करी दिहियान अनेक जने आर बॉस मन करन ने सा करी आरे आई बॉस होले आई हनते बॉस नय आरे जन तो आरे बॉस होय रे इज्जत दिया करी हे इज्जत नियान पाइते मन होले आरे गो मानसरे इंसान हासी होते इज्जत दि जाना करी आर आजर वीडियो बा सायरे अनरा की बुझी भज्जो आर खेल लागे हियान कमेंट करी जानाबा अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।